आज 18 दिसंबर गुरु जयंती मनाबो, गुरु बाबा के चरण में चलो माथ नवाबो, घासी बाबा के चरण में चलो माथ नवाबो। आज 18 दिसंबर गुरु जयंती मनाबो, गुरु बाबा के चरण में चलो माथ नवाबो, घासी बाबा के चरण में चलो माथ नवाबो। जय जोहार, जय सतनाम। संगवारी हो, मैं दिलीप कुमार अउ आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान के हमर खास कार्यक्रम हमर सगा। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, हमर मोर मितान चैनल के माध्यम से लगातार हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ पुराना से पुराना कलाकार मन ला आप मन के बीच में लेके आवत रहिथन, उखर मन से रूबरू करवाथन, उखर कला जगत से जुड़े हुए जानकारी कलाकार मन के माध्यम से आप मन के बीच में परोसे के कोशिश करत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे संगवारी हो, और मैं आप मन ला आज हमर छत्तीसगढ़ के एक ऐसे कलाकार, ऐसे गायिका से मिलवाना चाहत हूँ, जेन हमर छत्तीसगढ़ में ही नहीं, पूरा बात करन अंतर्राष्ट्रीय स्तर के जो है ख्याति प्राप्त पंडवानी एवं पंथी गायिका दीदी उषा बारले जी हे, जिखर सन हमन गोठ बात करबो, विस्तार से जाने के कोशिश करबो इखर कला यात्रा के बारे में, संगीत यात्रा में कैसे रुचि होइस, और बाबा गुरु घासीदास जी के जो है महिमा के बखान बड़ सुघर तरीका से पंथी एवं पंडवानी गीत के माध्यम से लगातार करत आत हे। और काफ़ी वरिष्ठ गायिका है हमर छत्तीसगढ़ के, तो उखर से हमन विस्तार से चर्चा करबो संगवारी हो, बिल्कुल आप मन बने रहो। तो देर ना करते हुए सीधा हमन गोठ बात के सिलसिला दीदी उषा बारले जी से करथन, आप मन बिल्कुल बने रहो। दीदी, आप मन के तो सबले पहली हमर मोर मितान चैनल में बहुत बहुत स्वागत है आप मन के। धन्यवाद भाई, सुरता करके आए हो दीदी ला, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। एक बार जोरदार ताली बजा के जयकारा करो, बोल गुरु घासीदास बाबा की जय। जय। स्वागत है आप मन के। दीदी, आप मन ला तो हमन काफ़ी समय से देखत आत हन, बहुत गुरु घासीदास बाबा जी के जो है महिमा के बखान अपन पंथी गीत पंडवानी के माध्यम से, चौका आरती के माध्यम से लगातार करत आत हो। तो सबले पहले हमर दर्शक मन ला बताहू आप मन ह कि आप मन के जन्म कहाँ होइस हे, कब के होए हे, और बचपन से लेके आप मन के जो कला यात्रा के जो शुरुआत है, कैसे टाइप के होइस, ओला आप मन बताहू। मोर जन्म तो भिलाई पावर हाउस शारदा पारा केम 2 में होए हे। मोर पिताजी के नाम स्वर्गीय श्री खाम सिंह जांगड़े जी हे। माता जी के नाम धनमत बाई जांगड़े हवे, अउ उर्फ सुकवारो बाई जांगड़े, मतलब मोर दो झन माँ रहिस हवे। जी। बहुत अच्छा परिवार में जन्म ले हूँ। मोर पिताजी पहली के कलाकार रहिस हे, कलाकारी बहुत करे मोर पिताजी ह। अउ मोर फूफा जी भी रहिस हे, उहू कलाकार रहिस हे, चिकारा बजा के कलाकारी करे। मोर पिताजी ह ओमा नाचत रहिस हे। जी। अउ मोर फूफा ह चिकारा बजात रहिस हे। अच्छा। ऐसे ओकर मन के दोस्ती रहिस हे सारा भाटो के। ऐसे ओकर चलत रहिस हे। अब ओकर कुछ दिन के बाद हमर मन के जब जन्म होइस तो मैं अब धीरे धीरे बाढ़त गेंव, 1 साल, 2 साल, 4 साल, 5 साल, 6 साल के हो गेंव, 5 साल के हो गेंव, तो वही से उम्र से अब मोर गुनगुनाना चालू हो गे। पता नहीं माँ सरस्वती के, गुरु घासीदास बाबा के कैसे असीम कृपा होइस, तो हर कोई रेडियो म गाना ल सुनते हो या कोनो गुनगुना देतिस। पहली भी बहुत सारा कलाकार रहिस हे, वो कलाकार मन के अगर कार्यक्रम हमर गांव में आतिस, त ओला जाके उनकर मन के संग में बैठना, उठना, सुनना, उनकर संग ल एको कनिक नहीं छोड़व मैं हा। हमेशा खाना पीना ल पूरा त्याग के उनकर साथ में लगे रहो। जब तक उनकर मन के कार्यक्रम हो के अपन घर नहीं जाते, तब तक उनकर पाछू नहीं छोड़ते। तो मन जाते त उनकर संग में जाहूँ ककरो। जी, जी। त दाई बाबू मन खिसियावे, "ये लइका कैसे बही हो गे का, जेकर सन पाथे तेकर सन जाहूँ," कहिथे। काबर कि ओमा मतलब कला ह एकदम मन में मोर एकदम उल्लास करत रहिस, जगावत रहिस हवे, रोकथाम नहीं कर सकत रहे। ऐसे ऐसे सियान मन कथे, "लइका उन्नति करही लगत हे, एकर में कला झलकत हे, तो चलो एला सिखाना चाहिए।" त हमर फूफा जी ह चिकारा बजावे, त चिकारा बजा बजा के मोला गाना सिखाइस। अब एक झन ला का का, अइसे कहत कहत हमन ह 25-30, मतलब 15-20 लइका रहेन बस्ती में। जी। सब लइका सिखाई, "चलो रे, आओ रे, सिखाथन रे," ऐसे कहिके। तो सबो लइका सिखाइस, तो टीपा ल मांदर बनावन, अउ बेसरम के लकड़ी ल टोर के टीपा ल बजावन, जी। अउ सब लइका मन ह नाचत हन कहिके पंथी नाचन। अब ऐसे गुरु घासीदास बाबा के कृपा होइस, तो बनेच नाचे बर सीख गेन सबो लइका। छट्ठी वट्ठी प्रोग्राम में जाना चालू कर देन, काकरो घर नवा घर कुरिया बनाथे, तिहाँ जाना चालू कर देन। वो बीच में मोर सास ससुर आइस, होने वाले सास ससुर। जी। मैं तो 5-6 साल के रहे हूँ ना, लेकिन मोर पुराने इतिहास, जब मैं 2 साल, 2.5 साल के रहे हूँ, तब से मोर शादी हो हे। अच्छा। जी। अउ कला जागृत हा त मोर 5 साल, 6 साल, 7 साल के बाद होइस हे। तब हमर मन के नाचना गाना ल देखिस, अच्छा सुंदर सुंदर लइका मन नाचत गावत कहिके, तो हमर सास ससुर के इच्छा जागिस कि मोरो बेटा ह सिखा देवा गा मोरो बेटा ला। उषा जब नाचे बर गावत हे, तब मोरो बेटा सीख जाही। जी। अइसे कहिके हमर सास ससुर ह हमर पारा आगे। हमर पारा आए के बाद में मोर फूफा, हमर फूफा ल कथे, "त समधी नहीं होगे हमर?" जी, जी। त कथे, "समधी महाराज, तोर बेटी ला गाना सिखावत हस, त मोरो बेटा ला गाना सिखा दे। अरे, काकरो भविष्य ल कोन देख के आहे?" जी। अइसे कहिके हमर सास ससुर आके मोर फूफा जी जगह बोलिस, बाबू, त मोर बाबू ह तो कला से प्रेम जरूर करत रहिस हे, लेकिन मोला कलाकार बने करके नहीं चाहत रहिस हे। अच्छा। कला के प्रेम करत रहिस हे, लेकिन मोर बेटी कलाकार बने कहिके नहीं चाहत रहिस, काबर कि कला में वो बहुत दुख पागे रहिस हे। तो मोर आने वाले संतान मन दुख मत पाए, ये सोच के कलाकारी मोर लइका मन मत करे, अइसे दिमाग में रहिस हे। कला के बहुत सम्मान करें। जी। तो फूफा जी से सास ससुर आके बात करिस, तो हमर पति देव ला, अब रह जाए कि वो, मतलब वही 9-10 साल के रहिस होही, मैं 5-6 साल के रहेंव त। तो जब से हमन जुड़े हन, अउ एक साथ 12-20 लइका के साथ में 12, 15, 20, 25 जो भी रहे हमन, तो आधा लड़की रहिस, आधा लड़का रहिस। तो एक साथ पंथी नाचत रहेन। जी। लड़की में गाना मैं गात रहेंव, लड़का दल में गाना हमर बारले जी गात रहिस हे। अइसे हमर पंथी कम से कम 10-15 साल खूब चलिस। हर जगह से इनाम, फर्स्ट फर्स्ट इनाम हर जगह से आवन। सेकंड के कभी उम्मीदे नहीं रखे रहेन, पूरा फर्स्ट ही आवन। जी। काबर कि 25 लइका रहेन ना, 12 लड़की, 12 लड़का एक साथ जब मंच में नाचन, तब वो देखइया बिल्कुल। मिल्की नहीं मारे, अइसे देखे, अउ पैसा के मारे तो एकदम पूरा भर जावन। अच्छा। वो समय 1 रुपया, 8 आना, चवन्नी सब चिल्लर रहय, जमाना रहय, पूरा पैसा जानी मानी शादी बर भी हम छिटथे ना, तइसे पूरा पैसा से हमन हाथ में धरे नहीं सकन पैसा। फर्स्ट फर्स्ट इनाम पाएन हमर, काबर वो समय कोई लइका लोग के पंथी पार्टी नहीं रहिस हे, कोई कलाकार नहीं रहिस हे, छोटे बच्चा वाले का प्रोग्राम हमी मन प्रथम रहे हन, मतलब 78, 78 है ना? हाँ, 77, 78 के बात बतात हूँ। जी, जी। 75 से मैं गिरौदपुरी जात हूँ। अच्छा। 75 से मैं गिरौदपुरी जात हूँ, 68 के मोर जनम हे। अच्छा, बिल्कुल, काफी समय हो। हाँ, 68 के मोर जनम हे, 75 से हमन गिरौदपुरी जात हूँ, तो गिरौदपुरी में भी हमन 75 में, मतलब हमार कार्यक्रम चालू हो गए रहिस 75 में। जी। हमन गिरौदपुरी जाके वहाँ पंथी नाचे हन, जबकि गिरौदपुरी में कोई चीज नहीं मिलत रहिस, चना भी खाहूँ कहिते त नहीं मिलत रहिस, रेंगे बर रस्ता नहीं रहिस, पिए बर पानी नहीं रहिस। जब तक चरण कुंड नहीं जातेन, अमृत कुंड नहीं जातेन, तब तक पानी नहीं मिलतिस। जी। चरण कुंड ला पानी धर के, घड़ा में पानी धर के ऊपर में लानन, त खाना बनावन, तब खावन। अउ 75 से मैं गिरौदपुरी जात हूँ, सास ससुर अउ मोर पति, हमन, फिर मोर माँ बाप, फिर मोर कलाकार नान नान लइका, सब ला लेके ओतना दिन से मैं जिम्मेदारी निभावत आवत हूँ, तो आज तक मोर जिम्मेदारी चलतेच हे। निरंतर जारी है। अभी अंत पूरा जारी है। जी। ओतना लइका ला लेगना, खिलाना, पिलाना, कैसे लाना, लेगना, पैदल जाना है तो पैदल चलते हैं, साइकिल में जाना है साइकिल में जाते हैं, रिक्शा में जाना हो तो रिक्शा में जाते हैं। अब ओतेक तो गाड़ी मोटर के साधन नहीं रहिस हे। नहीं रहिस, हाँ। तो गिरौदपुरी में भी मस्त स्वर्ण पदक गुरु बाबा मोला छह बार मोला स्वर्ण पदक दे विजय गुरु ह। जी। अतना दिन के अंदर छह बार, मतलब बचपना से, मतलब सबसे पहली स्वर्ण पदक मोला कब दिस? 94 में, 98 में दिस का तो। 98 या 97 में सबसे पहली स्वर्ण पदक दिस। ओकर बाद हर 1 साल, 2 साल के बाद में स्वर्ण पदक, मतलब ऐसे करके छह बार स्वर्ण पदक गिरौदपुरी में मोला मिल चुके हैं। जी। अउ हमर छत्तीसगढ़ के कतनो भी जगह में सम्मान से मैं हा नवाजे जा चुके हैं। हाँ, नवाजे जा चुके हैं। बहुत सम्मान मिले, छत्तीसगढ़ से भी सम्मान मिले अउ दूसर देश से भी सम्मान मिले। बचपन में जब आप मन पंथी गीत गावत रहे हो, तो बचपन में कौन से टाइप के पंथी गीत ला गाओ? बिल्कुल हमर दर्शक मन ला दो लाइन आप मन गुनगुना देते दीदी, ओकर बाद फिर बात के सिलसिला जारी रखते हैं। बचपन में जब आप मन बता दे हो, 5 साल, 7 साल के उम्र से आप मन गात आत हो पंथी, तो वो समय कौन सा पंथी गीत ला गाओ? ज्यादातर कौन से गीत आप मन के चले, याद आत होही आप मन के? हमर पंथी गीत तो शुरू से उहीच गाना ल गात हन हमन। आज 18 दिसंबर गुरु जयंती मनाबो, गुरु बाबा के चरण में चलो माथ नवाबो, घासी बाबा के चरण में चलो माथ नवाबो। आज 18 दिसंबर गुरु जयंती मनाबो, गुरु बाबा के चरण में चलो माथ नवाबो, घासी बाबा के चरण में चलो माथ नवाबो। गुरु बाबा के चरण में चलो माथ नवाबो, घासी बाबा के चरण में हो माथ नवाबो। गुरु बाबा के चरण में चलो माथ नवाबो, घासी बाबा के चरण में हो माथ नवाबो। आज 18 दिसंबर गुरु जयंती मनाबो, गुरु बाबा के चरण में हो माथ नवाबो, घासी बाबा के चरण में हो माथ नवाबो। वाकई में आप मन बड़ा अपन पंथी गीत के माध्यम से गुरु घासीदास बाबा के जो है बहुत सुघर तरीका से जो है महिमा के बखान करथव। अगर हमन बात करन दीदी आप मन के, तो शिक्षा कहाँ तक होए हे, पढ़ाई लिखाई के बात करन तो आप मन के? मैं पढ़ाई लिखाई तो बहुत कम पढ़े हंव, पढ़ाई लिखाई ज़्यादा ध्यान नहीं रहय, गवई बजई में ज़्यादा ध्यान रहय। गुरु जी एक दिन हमर घर में आइस अउ मोर कार्यक्रम हा वो स्कूल में जैतखाम, तिही मेर मोर पंथी होइस। जी। अउ वो पंथी ला गुरु जी मन देखिस। अच्छा। तो अतिक सुंदर लइका आवाज से गावत हे, वो कोन लइका के, मन देखे बर आगे। अच्छा। आज भी वो स्कूल हे, वो जैतखाम हे। जी, जी। शारदा पारा में जलमुरकट्टा स्कूल कहिथे। जी, जी। वो स्कूल में पढ़त रहे हैं, मतलब रिहिस के, अउ पीछे में जैतखाम हे। त वो जैतखाम में पंथी होइस, अउ गुरु जी मन मांदर ला बाजी बजाइस ना, 18 दिसंबर के दिन, त देखे बर आइस। तो वो मन ह मोला देखे के बाद में लइका कहाँ के कहिके पता नहीं का सोचिन मन अपन दिमाग में ना, तो हमर घर में पहुँच गे लइका मन कहाँ के एक दूसरा दिन। जी। त हमर बाबू ल किहिस, वो लइका काली गावत रहिस गाना, वो मेर अच्छा बने लागत रहिस, तो वो लइका कते हरे कहिके। हो, त ये दे लइका त आय, घर में जाही त मिलबे करहूँ ना। जी। त ये लइका काबर पढ़ाव ओढ़ाव नहीं तुमन ह, पढ़ाना चाहिए, ऐसे किहिस। त हमर बाबू कथे, का ये मन पढ़ही गा? आय, बासी खावत हे, आमा के चटनी खावत हे, दिन भर बाटी भौंरा खेलत हे, ये मन का पढ़ही? जी। पढ़ाबे तुही मन, समझाओ भाई। त गुरुजी मोला पता नहीं कइसे अच्छा विचार लगा के बोलिस कि चल बेटा, पढ़ना, तेरे लिए किताब ले देंगे, कापी ले देंगे, पट्टी ले देंगे, कलम ले देंगे, तू जो मांगबे ओला देबो। ऐसे अब वो पता नहीं ओकर दिमाग, गुरुजी के बात ला मान डरे, मैं स्कूल जाना चालू कर देंव। जी। अब स्कूल जाना चालू तो कैसे स्कूल जावंव? एक दिन स्कूल जातेंव तो दू दिन प्रोग्राम में जातेंव। एक दिन ऐसे तैसे करके माँ सरस्वती कृपा से मैं पाँचवीं तक के पढ़े हंव, पढ़े बर, लेकिन पाँचवीं परीक्षा नहीं देवाया। अच्छा। चौथी पास हंव समझ जा। जी, जी, जी। हाँ, तो गुरुजी मन भी हर शनिवार के मोला गाना गवातिस। गाना रिहिस मोर राष्ट्रीय गाना बहुत सुंदर, जेला पुरानिक लाल चेलक जी बनाए रिहिस गाना ला, मोरेच बर बनाए रिहिस, ये लइका मन तुमन स्कूल में गाहू अइसे कहिके। वो गाना भी आज भी मोला याद हे, मैं बता देता हूँ। गांधी के सपना ला करी देबे पूरा, उड़ जा किसान के टूरा। खंधा मा माड़े तोर देश के धूरा, उड़ जा किसान के टूरा। गांधी के सपना ला कर देबे पूरा, उड़ जा किसान के टूरा। खंधा मा माड़े तोर देश के धूरा, उड़ जा किसान के टूरा। ऐसे एकर चार अंतरा हे गाना ह। ये गाना ल खूब गांव में हर शनिवार के गातेंव, हर शनिवार के मोला 50 रुपये गुरुजी इनाम देवे। जी, जी। अब सोच वो समय में 50 रुपये कतका महत्व रहिस हे। बहुत, निश्चित रूप से। वाकई में आपके आवाज़ काफ़ी मधुर है दीदी, निश्चित रूप से। आप मन पंडवानी में भी कापालिक शैली में मतलब पंडवानी करथो, आप मन बाबा के महिमा के बखान ओमे भी करथो, तो पंथी से ले आप मन पंडवानी में कैसे मतलब आए हो, कहे जाए तो कैसे उनकर शुरुआत होइस? 12 लइका, 12 दूनी 24, 12 लड़की, 12 लड़का, 24-25 झन के जब हमन प्रोग्राम करत रहेन, ओकर बाद वो लइका मन बिखर गे, बड़े बड़े हो गे, जी। शादी बर बिहाव हो गे, घर के रस्ते में फंस गे, काकरो माँ बाप मना कर दिस, काकरो पति मना कर दिस, सास ससुराल जाए के बाद में। अब हमन बच गेन, अब का करना चाहिए? तो जो मोर गुरु, जेला मैं फूफा जी कहाथंव, वो गुरु जी हे। जी। जे सिखाए गुरु जी हे। गुरु हे, निश्चित रूप से। रिश्ता फूफा हे, तो ओकर भी बेटी रहिस एक झन, फुग्गा नाम के, अभी भी हवे। जी। एक कुरा गांव रहिथे। अच्छा। बहिनी अच्छा प्रिय बहिनी हे। जी। सग बहिनी से ज्यादा प्रेम हवे। दोनों झन बहिनी बचेन, दोनों झन मस्त सीखेन। अब वो लइका के ध्यान पढ़ाई में चल दिस, वो कॉलेज तक पढ़ डरिस। अब मोर ध्यान ह गवई बजई में आगे, मैं चौथी तक के रह गेंव। जी। ऐसे हमर मन के इतिहास हे। तब ओकर बाद में कुछ दिन के बाद में अब गुरुजी खत्म हो गे, स्वर्गीय मेहत्तर दास बघेल गुरुजी, जेला रिश्ता में फूफा कहत रहे, खत्म हो गे। लइका मन इहू मन छरिया गे, ओकरो घर के लइका मन ध्यान नहीं दिन। अब पता नहीं मोर में बाबा जी का बिराजे रहिस, मैं केहेंव सब छोड़ दिस ते छोड़ दिस, मैं गुरु के चरण ला नहीं छोड़ंव, जो होही होही देखे जाही। ऐसे करके लगातार मोर प्रयास जारी रहिस। ओकर बाद मैं हा, मोर फूफा पंडवानी सिखाइस। जी। चल बेटी, अब तोला हम पंडवानी सिखावत हन, सब एती ओती हो गे त होन दे, अब ये लाइन में आ। काबर दल में ज्यादा पंथी रहिथे, अब पंडवानी में ते अकेला ते गा सकत हस, जी। दू चार झन बजइया होही तहन। त ओकरेच घर के लइका, ओकर बड़े बेटा तबला बजाए, ओकर छोटे बेटा हा मंजीरा बजाए, हमर यहाँ बारले जी हा झुमका बजाए, जी। हमन लइकच लइका के टीम बना डरेन। जी। और टीम बना के फिर पंडवानी भी चलना। तो पंडवानी भी हमर बहुत काफी चलिस। जी। मुंगेली क्षेत्र में 18-18 दिन के, एक एक महीना के, 20 दिन के, 25 दिन के लगातार पंडवानी गावन। 4 बजे चालू करतेन, 8 बजे रात के बंद करतेन, खा पी सो। जी। अउ पैसा थोड़ कोई गिनती नहीं रहा है। जी, जी। इतना रुचि लेवे ओती मुंगेली क्षेत्र के आदमी मन। ऐसे ऐसे उहू दिन चलिस। ओकर बाद में अब धीरे धीरे अब शासन प्रशासन में आएन, छत्तीसगढ़ में यहू मन जानिस। जे समय हम भजन गात रहेन ते समय अतेक कहाँ कोई कलाकार रहिस। जी। ओकर बाद में धीरे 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 सब कला मन सब रहिस। वही बीच में हमार दीदी तीजन बाई भी पंडवानी गावत रहिस। जी। बीएसपी के हा ओला बुलवाइस, तो बीएसपी में बुलाइस तो हमन ह ओकर से मुलाकात करेन। तो मुलाकात करे के बाद में कहेन, "दीदी, ते ह कम से कम ते यहाँ तक बीएसपी तक के पहुँच गे हस, तो बीएसपी में भी थोड़ा बहुत ये बीएसपी वाले मन ला बोल, साहब मन ला कि हम शिक्षा चलाबो भाई, कोई कोई कलाकार जे ह अगर सीखना चाहत हे, जेकर मन में इच्छा जागत हे, वो आ जाही, तेला हम कुछ बता देबो।" जी। ऐसे करके ते बोल, अउ एक आध ठन कमरा ल स्कूल खोलवातन, हमन शिक्षा ले बर आबो, ते गुरुजी बन के बैठबे। ऐसे बोलेंव, दीदी मोर बात ला मानिस, अउ माने के बाद में स्कूल खोलबे करिस। हमन दू चार झन पंडवानी गवैया ओकर तीर में गेन, अउ दीदी बतावे, हमन सुनन। जी। ओकरो से भी शिक्षा ग्रहण करेन। आज गुरु के सम्मान मानथों मैं हा दीदी तीजन बाई ला। चौका आरती भी करथो आप मन हा? हाँ, चौका, वही तो का, पंडवानी गात गात ओकर बाद में पंडवानी स्थिर हो गे धीरे धीरे। जी। तब अब हमन तो गाए बजाए वाले आदमी, मन माड़े नहीं, तो चौका शुरू करेन। जी। तो चौका में जाओ तो पंडित मन के, पंडित हे, बहालदास पंडित हे, झांझ बजाई के मारे कहीं समझ नहीं आवे। जी। एक कनी गाती तन झांझ हेचता है। जी। झांझ बजावे तब आज हमार माननीय बहालदास पंडित जी हे और स्वर्गीय मानदास जांगड़े जी हे और सेवक राम पंडित हे और हमार सबसे बड़े गुरु गंगदेव दास कुर्रे जो गुरु जी रहिसे, ओकरे सबो झन चेला आन। जी, जी। गंगदेव दास बाबा के, वो ओकर गाँव, ये सिमगा हवे ओकर गाँव हो। अब ऐसे तैसे मतलब ओकर बाद में फिर चौका से मैं केहेंव नहीं, अब मैं चौका में कोई आदमी समझ नहीं आते कि बाबा का हे और माता का हे और दाई का हे और दादा का हे, तो ओला पता नहीं गुरु बाबा कैसे मोर दिमाग में आइस। मैं 3 दिन ला रात भर जागेंव, जब तक ले ये चीज मोर इतिहास मोला पूरा नहीं मालूम होही, तब तक मैं सुतबे नहीं करंव। जी। तो 3 दिन, 4 दिन जागे से मोला बहुत फर्क मिलिस, बहुत फर्क होइस। बाबा जी के कहानी ले सुने बर, वही कर तो सुनेंव तो मैं केहेंव नहीं, अब एला एक कैसेट बनाना चाहिए। तो एक कैसेट जतका भी मोर जगह रहिस हे, हमर भैया हे पेटी मास्टर संतूलाल जांगड़े, ओला मैं केहेंव तुमन का गाथव, का बजाथव, का कहीं समझ नहीं आए, मोला रीति रिवाज से बता कि बाबा कहाँ आइस, अउ बाबा गाँव कोन हे, अउ बाबा के दाई ददा कोन हे, अउ बाबा का करिस, जी। ओला समझा मोला, ऐसे कहिके। फिर समझाइस, बताइस। फिर ओकर बाद में गुरु बाबा के जन्म कहानी, माता अमरौतिन, बाबा महंगूदास गिरौदपुरी, बाबा महंगूदास हल चलाए बर गिस, बीच रास्ता में रोटी पानी लेके माता अमरौतिन जात रहिस, दोनों के मुलाकात हो गे। और वो सिलसिला में फिर बाबा के सपना दिस, मैं आत हूँ बेटी तोर कोरा में, ते पुत्र के बिना रात दिन रोवत हस, तो मैं पुत्र बन के आवत हूँ, तोर गोद सूना नहीं हो, तोर गोद हमेशा भरे रही। ऐसे बाबा जी के चौका आरती मंगल ह पहली एक कैसेट निकालेंव। 93, 90 में, 90-92 में मोर एक कैसेट निकल गे रहिस। जी, जी। तो आज वो अपन 92 ला आज ला देख ले, 25 साल हो गए। 25 साल के अंदर लगातार जारी है, कम से कम 52-53 कैसेट होही जी। सीरियल से। और आज भी वो कैसेट ह बाबा जी के नाम से चलत हे। और एती वो अलग बनात हे, तेकर कोई गिनती नहीं है। आप मन हा विदेश में भी आप मन हा कार्यक्रम दे बर गए हो, तो कौन कौन से देश में आप मन के कार्यक्रम होए हे? मोर प्रोग्राम ला मंत्री मन सब देखिस। तब दिल्ली गेंव मैं प्रोग्राम में, दिल्ली भेजिस अकादमी में, तो दिल्ली से मोर प्रोग्राम चयनित होइस। तो वहाँ से यहाँ कागज आइस होही संस्कृति विभाग में। जी। तो मंत्री रहिस हे हमर माननीय मुख्यमंत्री जी रमन दादा, जी, जी। चाउर वाले बाबा। चाउर वाले, जी। हैं? ओकर बाद हमर बड़े भैया रहिस हे बृजमोहन अग्रवाल। मंत्री संस्कृति। हाँ, संस्कृति मंत्री। मोर बहुत मदद करे हे बृजमोहन अग्रवाल भैया हा। अगर वो भैया मोर पीछू ल हट देतिस ना, त मैं विदेश नहीं जा सकतेंव। जी। मतलब जतना भी मोर विदेश जाए के रास्ता सामने करने वाले, क्लियर करने वाले बृजमोहन अग्रवाल भैया हा मोर रास्ता बनाइस। अउ जतना भी मोर खर्चा होइस, मोर भरपूर खर्चा दिस। जी। पैसा कौड़ी से मोला कोनो चीज के कमी नहीं होन दिस। सब चीज मोला दे के बकायदा मोला विदेश जाए बर हरी झंडा देखाइस जहाज से, अउ मैं विदेश गेंव। जी, जी। अउ अच्छा से विदेश में कार्यक्रम के आएंव, दो विदेश में गेंव, लंदन अउ न्यूयॉर्क। 20 घंटा लागथे न्यूयॉर्क जाबे त। जी, जी। रायपुर में बैठबे माना से, तो 1 घंटा में दिल्ली पहुँच गइस, एक सवा घंटा में। अउ दिल्ली से जैसे बैठबे, ते सीधा 18-19 घंटा लगथे न्यूयॉर्क जाए बर। हॉल्टिंग करथे थोड़ा लंदन में, ओकर बाद में फिर 9 घंटा यहाँ, 9 घंटा ओती। लगभग अभी आप मन हा कितना, मतलब, गीत गा चुके हो? अगर बात करें अनुमानित, पंथी गीत, पंडवानी, चौका आरती मिला के अगर लगभग अनुमानित अगर बात करबो, तो कतेक मन की आप 1000 से ज्यादा हो गे होही गाना। जी, जी। 1000 से ज्यादा हो गे होही, मैं गिने नहीं हूँ। जी। ओकर से ज्यादा, वो अभी भी चलते हे। 1000, 1200, 1500 ऐसे गाना हो जाए, 1,000-1,500 हो जाए गाना हा। तो अब हमार बाप का 50 कैसेट चलत हे, सोच ले। जी, जी। पंडवानी शैली में भी आप मन बहुत सुघर तरीका से बाबा के महिमा के बखान करथव, तो दर्शक मन ला भी पंडवानी शैली में दो लाइन आप मन ह सुना देते दीदी, बिल्कुल तैयार हे मन। पंडवानी सुनहू? जी। बोलिए श्री वृंदावन बिहारी लाल की जय। मोरे सना ना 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 मोहन, पर बीना बजावत हरि गुण गावे नारद। अगा बंसी बजैया ला बंदौं गा मोर भाई, आवो धेनु चरैया ला बंदौं गा मोर भाई, आवो नांगे नथैया ला बंदौं गा मोर भाई। रागी महामुनि वैशंपायन रहे तो राजा जनमेजय ला कहे, बेटा जनमेजय, आज मैं तोर पुरखा के कहानी कहत हौं, एला बने सुंदर ध्यान लगा के सुन ले। ये कहानी के सुने ला तोर तन के पाप कट जही। मोरे बंसी के बजैया के गा भैया पैया ये लागौं, मोरे धेनु ये चरैया के जी मैं ह बिनती ये लागौं मोहन, आके लाजे बचा दे केसो, आके प्राजे बचा दे भाई। मोरे भरे ये सभा ये दरबारे में, आके लाजे बचा दे भाई। चलते। वाकई में दीदी, वाकई में बहुत सुघर तरीका से आप मन के जो है गीत गाए के तरीका है और बाबा के पंथी गीत ले जब भजन लगाथव आप मन हा, तो ऐसे लगथे कि सुनते रहन निश्चित रूप से, और हटन मत ओ जगह से, ऐसे लगथे। दीदी, आप मन हा तो गीत संगीत में जुड़े हो ही हो, आप मन हा लगातार पंथी गीत, भजन, पंडवानी के करत आत हो, लेकिन सुने हन कि आप मन हा कुछ दिन के लिए जो है जेल के यात्रा भी करे रहे हो, तो ये जो जेल के यात्रा कैसे टाइप के होए रहिस हे, का घटना घटित ऐसे हो गए रहिस हे कि आप ला जेल जाए के नौबत आ गए रहिस हे, अतेक बड़े कलाकार ला हमर छत्तीसगढ़ के, एकर बारे में बताओ। भाई, ते अच्छा अच्छा बात ला याद कराथस, ते मन ला तो भुला गे रहे, लेकिन ते याद दिलावत हस। जी। जेल हमन हा वो दिन गे हन, मध्य प्रदेश शासन चलत रहिस, त हमन छत्तीसगढ़ के मांग करेन। त हमर पास में स्वर्गीय विद्याचरण शुक्ला जी रहिस मंत्री, श्यामाचरण शुक्ला जी रहिस मंत्री, जे हमर कार्यक्रम ला शारदा पारा म देखिस, त हमर मन जगह कोई कपड़ा नहीं रहिस पहिने के, कोनो स्कूल ड्रेस ला पहिने रहेन, कोनो फ्राक ला पहिने रहे हन, कोनो अउ कुछ पहिने रहेन, मतलब वो समय के बात बतावत हूँ, छदर बदर। त श्री श्यामाचरण शुक्ला जी देखिस, त किहिस, "अरे, लइका मन ह अतना सुंदर सुंदर नाचत गावत हे, अउ एकर जगह आभूषण नहीं है कलाकारी के।" तो वो हमन ला लान के 25 लइका के ड्रेस दिस। जी। हमन गाना बना रहेन, श्यामाचरण शुक्ला देखिस हमर दुख ला, गावत हन ओकर गुन ला हो, गावत हन ओकर गुन ला हो। श्यामाचरण शुक्ला देखिस हमर दुख ला, गावत हन ओकर गुन ला हो। ऐसे हमन पंथी गीत बना रहेन, बहुत चलिस। अउ बहुत हमन ला इनाम दिस, बहुत पैसा, बहुत मतलब हमर मन के मदद करिस। ओकर बाद में विद्याचरण बाबू ह ना, वो भी हमर मन के बहुत देख रेख करे, अच्छा बहुत मदद करे हवे। अउ विद्याचरण शुक्ला के ही नेतृत्व में नेतृत्व में। हाँ, वो गाड़ी लगाइस, ओमा हमर वो भैया भी रहिस हे, मोहन सुंदरानी जी, जी, जी। कलाकारी क्षेत्र में। जी। तो वो मन हमन ला सब ला लेगे, "चलो जाबो दिल्ली घूमे बर।" अब मैं तो कहीं जाए बर पुचपुचही रहे हँव। चल उषा कहिथन, मैं तैयार हो गेंव जाए बर। तो फिर हमन दिल्ली गेन धरना दे बर। दिल्ली के जंतर मंतर वो का हवे ना दिल्ली में, तिहिचे धरना देन। पुलिस आइस अब्बड़ अकन डग्गा डग्गा, जतना झन रहेन ततना झन ला अंदर लेगे। जी। 45 मिनट हमन अंदर रहे हन। अच्छा। जेल के अंदर। 45 मिनट जेल के अंदर, उही ल कहिथे लइका मन, "ते जेल काट के का?" तो तोला काय काय खाए बर दिस होही जेल में? मैं कहेंव, "भैया, बहुत सारा चीज हे, जेला मंत्री खाथे, तेला महूँ खाए हँव के।" जी। लेकिन मैं छत्तीसगढ़ ला मांगेंव अउ मोर मांग में, अउ मोर साथ में अउ रिहिन होही, सबो झन मांगेन, तो छत्तीसगढ़ राज ह मिल गे, लेकिन मोला काहीं उन्नति नहीं मिलिस। बस मोर कला ल देखिस अउ ताली बजा के हाय हेलो भर करिन। मैं ओतने में खुश हूँ। जी। अउ आज तक मोर कार्यक्रम चलते हे अउ सबसे हंस हंस के मैं हा कोनो ल काहीं नहीं कहँव, मोला का करे बर, जो मोर करम में लिखा होही तिही होही, कोनो ल बोलहूँ अउ कोनो ल मांगहूँ त का होही? जी। ऐसे समय मोर कार्यक्रम चलतेच हवे। पंडवानी में भी बहुत जगह कार्यक्रम करे हँव, कोनो ऐसे इनाम नहीं होही ते मोर जगह बचे होही, एके इनाम मोर जगह बचे हे, वो इनाम के मोला इच्छा हे, अगर वो जी वो मिल जाही तो वो इच्छा मोर पूरा हो जाही, लेकिन अब ओला साहेब जाने। जी, जी, बिल्कुल, निश्चित रूप से दीदी, आप मन जो इतना साल से करत आत हो, आप मन संगीत के क्षेत्र जुड़े हो, काफ़ी जो है बड़े बड़े आप मन काम करे हो, निश्चित रूप से आप वाकई में पद्मश्री के हकदार हो। मैं जो कर्म किया हूँ, मैं उसके लिए अधिकार बनाया हूँ, तो मेरा अधिकार कहाँ जाएगा? आज नहीं तो कल मिलेगा। जी, जी। धीरज धर्म मित्र और नारी, वो आपतकाल परखियो चारी, धीरज का फल मीठा होता है, देगा। जी। जनता जनार्दन के तो आशीर्वाद हाँ, जनता जनार्दन के आशीर्वाद मिलत हे, माता पिता के आशीर्वाद मिलत हे, नेता मंत्री के भरपूर आशीर्वाद मिलत हे। शिव कुमार डहरिया भैया अभी मंत्री बने हे, हाँ। नगरीय प्रशासन मंत्री हमर माननीय शिव कुमार डहरिया भैया मंत्री बने, कतना हमला खुशी लगत हे। वहू जानत मोर रिकॉर्ड ला। जी, जी। मोर संग में आए, ओकर संग में आए गे हों ना गा। जी, जी। अउ हमर स्वर्गीय वो रहिस हे डेरहू राम घृतलहरे, चक्रवाय वाले, ओमन सब जानत हे। मोला कोन ऐसे मंत्री ते नहीं जानत हे। जी, जी। मैं आज के कलाकार थोड़े भैया, आज मोर 52 साल उम्र हो गे। 7 साल के उम्र से लेके वो समय में कौन कौन मंत्री रहिस हे, सबके मंत्री के साथ में आए हूँ, गए हूँ, खाए हूँ, पिए हूँ, मोला सब जानत हे। जी। लेकिन चलो, समय, समय बड़े बलवान, जी। समय के हिसाब से सब कुछ होथे, मिलही आज नहीं त काली, मिलही का जाए। जी, जी। दीदी, हाँ। एक किस्सा मोला याद आथे, बचपन में शायद आपके पिताजी आप ला कुछ कारण से कुआं में भी डाल दे रहिस हे। तो एक कैसे घटना रहिस हे, काबर डाल दे रहिस हे, ऐसे का हो गए रहिस, आप मन का बदमाशी कर दे रहो कि कुआं में डाल दिस? सुन ना भाई, मोर का है, बचपन में ना, जे मेर पाँव ते मेर गानाच गाते रहँव। अच्छा। गानाच गाते रहँव। हाँ। हमर बाबूजी खिसिया जाय, "ये टूरी बही हो गे का?" जब देखते तब गावत रहिथे। ऐसे गई, खेलई कूदई अउ गाना बजई। तब गाना गावत रहे, तब बाबू की पता नहीं ओकर मूड़ में का होइस, "जा ते मर जा, आज के बाद तोर नाव भुता जाही" कहिके धरिस धरिस अउ कुआं में लेके डार दिस। ए दादा रे। अउ वो कुआं में डार दिस। अब महूँ रोवत वोवत कहीं नहीं हे, कुआं में डारिस त, कुआं में डारिस त वो कुआं माड़ी भर रहिस दादा पानी हे, चुपचाप जा कुआं के भीतरी में खड़े हँव। अच्छा। हाँ, अब कुआं के भीतरी में खड़े हँव, अउ हमर अगल बगल के मन ह किराया वगैरह वाले मन, पहिली रात मन फूफा उफा मन दीदी मन, त बाबू ला मतलब खिसियावे गइस, "अरे लइका गावत हे, तोला का करना हे? अभी लइका हे त अपन कूदत रहिथे, नाचत रहिथे, त ते ले मार डरते हे, तो मरही त तोला बने लागही।" ऐसे कहिके फिर हमर फूफा वगैरह मन ह, अउ भैया उइया मन सब रहिन ना, ते मन रस्सी वस्सी बाल्टी वाल्टी डाल के, त बाल्टी में बैठो, ऐसे कहिके त बाल्टी में बैठ गयो, त खींच के निकाल दिन। मोर पिताजी ना, मतलब, कला से हटाए बर बहुत प्रयास करिस, लेकिन मैं कला नहीं हटिस। नहीं हटिस। अउ एक ठन तोला अउ दुखी भरी बात बतात हूँ, जो पिताजी ह, मैं भजन गातेंव दूसरा जगह, त पहिली यही वाला माइक चले, अइसना थोड़े माइक रहिस हे, पोंगा वाले, अउ एक ठन बड़े जान का कही बोलता, वो का कहते हो? हाँ। डग्गा वाले। त वो मैं जब ये गाना गातेंव ना, त वो रात भर घर के दुआरी में बैठ के मोर गाना सुनतिस अउ रोवत रहितिस, "हे बाबा, मोर लइका ल त अइसे अतेक बड़े कलाकार काबर निकाल देस?" कहिके। अच्छा। वो समय कला छोटे अउ बड़े नहीं रहिस, कला के पहचान नहीं रहिस हे वो समय। आज तो कला के पहचान होथे, लेकिन छत्तीसगढ़ के कला के पहचान नहीं होथे। कला के पहचान जरूर होथे, लेकिन बाहर में, लेकिन छत्तीसगढ़िया कलाकार मन के पहचान नहीं होथे। आज भी छत्तीसगढ़िया कलाकार मन से भेदभाव होथे। भेदभाव होवत। तो सुनती, ओकर बाद में पिताजी खतम हो गए। कुछ दिन के बाद में वो पिताजी खतम हुए, तो मोर पढ़ाई छूटे में, चौथी पढ़ा, पाँचवीं पढ़त रहे हँव। अउ इसने कुंवार कातिक के महीना पिताजी खतम हो गए, तनी स्कूल में छोड़ दे। रात भर मोर पिताजी खतम होइस, त रात भर गाना गा के पिताजी के लाश ला राखे। अच्छा। रात भर भजन गा। रात भर भजन गा हंव, ओकर लाश ल रखे हंव। दाई मन कोनो नइ रिहिन हे, हमर छोटे वाले माँ रिहिस हे, बड़े माँ गाँव गे रिहिस धान लुवाए बर। फिर ओकर बाद में गाड़ी मोटर के साधन नइ रिहिस हे, फिर जाके फिर माँ ला लानिस, तब फिर सांझ कन 4-5 बजे फिर यही शारदा पारा जे मेर अभी बैकुंठ धाम लिखाए नी, उही मेर फिर ले जाके मिट्टी दिस। बहुत संघर्ष करत करत आवत हूँ। निश्चित रूप से। तब आज ये मुकाम पे हो आप मन। हाँ, बहुत संघर्ष करे हंव। अब मोर जैसे संघर्ष शायदे कोई कलाकार करही, मोर जीवन भी ना बहुत संघर्ष से बीते हे। जी। आकाशवाणी दूरदर्शन में भी आप मन के जुड़ाव हवे दीदी, निश्चित रूप से। हाँ, हाँ, हाँ। तो कैसे टाइप के एमे जो है पदार्पण होइस आप मन के शुरुआत, अभी कौन से ग्रेड में हो आकाशवाणी में आप मन? ये आकाशवाणी में भी मैं बहुत दिन के जुड़े हंव, मैं तो आकाशवाणी के सीनियर कलाकार हंव। जी। ममता दीदी ल पूरा मालूम हे मोर बारे में, बहुत मया करथे मोला ममता दीदी ह। अउ बरसाती भैया रहिस हे, ते दादा रहिस बरसाती दादा ना, वो समय से जुड़े हवं। लगातार मोर आकाशवाणी के भी कार्यक्रम चालू हे। मैं ह वहाँ के ए ग्रेड के कलाकार हूँ आकाशवाणी के। जी। ए ग्रेड के थे, सबसे मतलब हाई हूँ। हाई है, निश्चित रूप से। हाँ। बहुत प्रोग्राम दे हंव मैं आकाशवाणी के माध्यम से, पूरा भागलपुर, जबलपुर, गुना, झांसी, अउ एती तो जगदलपुर, कलकत्ता, पूरा देश विदेश के कहे जात भ्रमण कर चुके हो आप। पूना, जी। मतलब आकाशवाणी के माध्यम से बहुत प्रोग्राम करे हंव। अब ये दे छत्तीसगढ़ शासन के होए के बाद में अब नहीं भेजत सरकार मन ह, नहीं तो जब मध्य प्रदेश रहिस ना, बहुत कार्यक्रम करे हन। जी। पूरा आकाशवाणी से बहुत जावन प्रोग्राम में। इतना अकन अपन बाबा जी के पंथी गीत भजन के माध्यम से अपन गाए हो, आप मन कोई एक ऐसे गीत याद आत होही जो आपके काफी प्रिय होही? बिल्कुल, दर्शक मन ला दो लाइन आप मन सुना सकत हो निश्चित रूप से। बाबा जी के कोई आपके एकदम प्रिय गीत होही। खांद में जनेवा बाबा, गल में कंठी माला है, खांद में जनेवा बाबा, गल में कंठी माला है, धरे निशानी जैती खाम के, गुरु हो बाबा बीड़ा उठाए सतनाम के। मोर घासी बाबा बीड़ा उठाए सतनाम के। खांद में जनेवा बाबा, गल में कंठी माला है, खांद में जनेवा बाबा, गल में कंठी माला है, धरे निशानी जैती खाम के, गुरु हो बाबा बीड़ा उठाए सतनाम के। मोर घासी बाबा बीड़ा उठाए सतनाम के। ऐसे सब गाना, सब गाना ह हिट हवे और सब गाना सब सुनत हव। जी, जी, बिल्कुल। मोला सोचे लगे कि मैं कदे जो मुँह म आथे ते गाना लगा देथंव। जी, जी, वाकई में आप जितना भी गीत गाओ, कतनो भी लइका मन कथे, वो मन याद दिलाथे, "दीदी, ये गाना लगा देना।" चल ठीक है, मैं वही गाना लगा देथंव। तुम बैठा बाबा आसन मार, सेत के आसन लगे। तुम बैठा गुरु आसन मार, सेत के आसन लगे। सेत के आसन लगे हो, सेत के आसन लगे। सेत के आसन लगे जी, सेत के आसन लगे। तुम बैठा गुरु आसन मार, सेत के आसन लगे। तुम बैठा गुरु आसन मार, सेत के आसन लगे। बहुत अकन गाना है पंथी गीत के, देख ला। अब गाते गाते मन में इच्छा रहिस हे मिनी माता दाई के, तो मिनी माता के भी गाना बहुत सारा है मोर जगह। और मिनी माता यात्रा, जब मैं 4 साल के रहे हूँ, तो मिनी माता हमर पारा में आइस। जी, शारदा पारा में। शारदा पारा में, अच्छा। त हमर दाई ह नेता रहिस, हमर दाई अउ दीदी नेता, अउ ओकरे यहाँ फूफा जी, जे मोला सिखाए हे। जी। त पहिली ओकरे मन के चले, त मिनी माता दाई आइस, ओकर मान सम्मान करिस, मैं ओकर उंगली ल पकड़ के रेंगे हूँ। अरे वाह। ओकर संग ले छोड़े नहीं हूँ मैं मिनी माता दाई के। जी। तोरे संग जाहूँ कहा मैं। अरे। जी, जी। तब वो जगह बताइस, ते मेर आज गुरुद्वारा बने हे, आज भी मतलब वो गुरुद्वारा के ही पूजा होथे। ओकर बाद मैं आसाम गे, 22 दिन आसाम में रहे हूँ। जी, जी। 22 दिन ले लगातार प्रोग्राम दे मैं आसाम में। अउ मैं कामा गे हूँ, गाड़ी उड़ी जहाज में नहीं गे हूँ, मोर तूफान गाड़ी में गे हूँ। अच्छा, जी, जी। चार चक्का वाले गाड़ी में 13 झन लइका बैठार के गुवाहाटी, आसाम, कलकत्ता सब नहाकते हुए आसाम में जाके 22 दिन कार्यक्रम करे हूँ आसाम में। सब राज में चौकल घूम डरे, 22 ठन गांव प्रोग्राम होए मोर, दू ठन एती ओती गांव के, वहाँ भी 22 दिन रहे। अच्छा मान सम्मान करथे। हमरे खून मन उहाँ जाके बसे हे। जी, जी, निश्चित रूप से, हाँ। हमरे सगा मन, हमरे भाई मन हा, अब क्षेत्र अलग-अलग बढ़ गे हे, तब समझ नहीं आत, अरे दूरिहा हो गे। हाँ। जतना हमन इहाँ छत्तीसगढ़ में सतनामी हन ना, एकर से ज्यादा सतनामी वो आसाम में हवे। हाँ। आज भी मोला बलावत, अभी लेटर आय, "दीदी आ जाना दीदी, कइसे एके बेर आय त आबे नइ करत।" मैं कहत हूँ, "आहूँ गा, अब ज्यादा व्यस्त हो गे हवन।" जी। हाँ, ऐसे बाकी जाहूँ आसाम, अभी अगले महीना जाहूँ दिसंबर के बाद। जी। हाँ। दीदी, आप मन मिनी माता जी के जो है संग जो आप ला उंगली धर के मतलब रेंगाए हे, ऐसे कहाथो निश्चित रूप से। हाँ, हाँ। काफी अपन आप में बहुत बड़ी बात होथे कि उतना बड़े महान मतलब हस्ती के साथ आप मन ला उंगली धर के खुद रेंगाना, बहुत बड़ी बात होथे। और आप मन मिनी माता जी के जो है गीत भी आप मन निकाले हो निश्चित रूप से। हाँ। तो बिल्कुल दो लाइन दर्शक मन ला आप मन सुना सकत हो निश्चित रूप से आप मन। मिनी माता दाई के गाना मोर गब्बड़ का है, लेकिन अभी एक ठो नया गाना भी बना के गाए रहे हूँ। तै कहाँ हवस मिनी माता, तोला भारत देश बुलावत हे। तै कहाँ हवस मोर दाई, तोला छत्तीसगढ़ गोहरावत हे। तोला छत्तीसगढ़ गोहरावत हे, तोला छत्तीसगढ़ गोहरावत हे, तोला छत्तीसगढ़ गोहरावत हे। तै कहाँ हवस मिनी माता, तोला भारत देश बुलावत हे। तै कहाँ हवस मिनी दाई, तोला छत्तीसगढ़ गोहरावत हे। मिनी माता गाना, अउ गाना हे। मिनी माता दाई खुद के उही दिन के हे, त इही बात याद हवे। वो भैया मार्कंडे जी ल याद रहिथे, वो हर चीज ह। जी। वो बताए हवे, वो गाना ल मैं तो बतात हूँ। जी। मिनी माता के जागो लहरिया मन, जागो जागो भाई छत्तीसगढ़िया मन जी। मिनी माता के जागो लहरिया मन, जागो जागो भाई छत्तीसगढ़िया मन जी। जागो जागो भाई छत्तीसगढ़िया मन, जागो जागो भाई छत्तीसगढ़िया मन जी। मिनी माता के जागो लहरिया मन, जागो जागो भाई छत्तीसगढ़िया मन जी। ऐसे गाना हे। तो मिनी माता दाई के भी पूरे इतिहास के कहानी निकाले रहे, ओकर जीवन गाथा, जी। बाबा अगमदास, ग्राम खड़वा के पूरा स्टोरी हे, कहानी, अउ आसाम के भी पूरा कहानी हे। जे कुआं में माता पानी पियत रहिस, जे घर में माता रहत रहिस, जे स्कूल में माता पढ़े रहिस, जे बोरिंग के पानी ल टेड़ के माता पिए रहिस, सब चीज के मोर जगह फोटो रहिस, इतिहास रहिस, लेकिन फोटो आज तक कहाँ रहिस, सब खराब हो गे। दीदी, आप मन ह महाभारत के इतना सारा कथा, गुरु घासीदास बाबा जी के महिमा, मतलब काफी कहे जात, हम तो मिनी माता जी के जो है वर्णन आप मन ह गीत संगीत के माध्यम से करत आत हो, बाबा जी के पंथी गीत, पूरा ओखर महिमा बखान करना, महाभारत के पूरा मतलब पर्व ला आप मन ला अतेक याद रखना। हम तो कल खाथन तेला भुला जाथन, का साग खाथन तेला भुला जाथन। नहीं, सही बात है। तो मतलब एला याद रखना एकदम कैसे टाइप के आप मन के ये जो है माइंड में जो है कैप्चर हो पाथे, काखर एक कहीं ना कहीं आप मन के कोई माँ के सहयोग होही, कोन हे, का हे, ओखर बारे में बताहू आप मन ह कि ये चीज ला कैसे याद रखथव? भाई, बहुत अच्छा बात ला पूछे हस। पता नहीं, बाबा जी के कृपा हा मोर ऊपर में अतेक हे कि मैं रात में भी सोहूँ ना, ते आधा सोथंव, आधा जागथंव। जी। एकर सबसे मेन उद्देश्य अउ एला बढ़ाने वाले, सहयोग करने वाले मोर पति जी हवे। जी। मोर पति जी ला मैं तुहर मन के सामने में बलावत हूँ। रात में जागना है, गाना बनाना है, बैठना है, कल हमला गाना है तो आज कौन से जगह ल गाना है, वो जगह ल बिल्कुल पानी जैसे पिलाना, बताना कि ये जगह ल ऐसे बोलबे, तो ये जगह ल ऐसे बोलबे। तो हमर पति जी से तोला मुलाकात करवावत हूँ, जेकर साथ मोर 2.5 साल के उम्र रहिस हे, ओकर 5 साल के उम्र रहिस, तब के शादी होए हे। वो पति जी हे। जी, जी, जी। अमरदास जी, आप मन के तो बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। और जी, जी। उषा बारले जी के साथ आप मन के शादी होए के बाद से लगातार आपो मन हा जो है उखर मन के संग मतलब ताल से ताल मिला के उखर मन के सहयोग करत हो। जी, निश्चित रूप से कैसे लगथे आप मन ला कि आपके पत्नी जी है जो है इतना बड़े हमर कहे जाए तो पंडवानी पंथी गीत के माध्यम से बाबा के महिमा बखान करना, महाभारत में जो है लगातार प्रस्तुति देना पंडवानी के माध्यम से। जी, जी। कैसे आप मन ओखर सहयोग करथव, कैसे ओखर अनुभव लगथे आप मन ला, बताओ। और वैसे तो सब बता रहे, बचपना से एक साथ आना जाना, उठना बैठना, गाना गाना, दोनों झन के मतलब संगीत में ही मतलब रुचि है। और रुचि के हिसाब से महूँ कहेंव कि कम से कम अपन रुचि ल बढ़ाओ, आगे बढ़ो, मोर डहान ला कोई आपत्ति नहीं है। साथ में महूँ जात हूँ, झुमका बजात हूँ, बेंजो बजात हूँ और रागी काम भी करत हूँ, हारमोनियम बजात हूँ। जे कलाकार जिसे नहीं आए तबला छोड़ के, बाकी जे सहयोग करे तो सब में संगत करत हूँ। समय मिलथे तो बिल्कुल जाथों, छत्तीसगढ़ शासन गवर्नमेंट में जी भेजथे तो बिल्कुल जाथों। आज भी मतलब ओकर भरपूर सहयोग लिखे बर, गाना बजाए बर, संगीत बर, लिखे पढ़े बर, सब काम महूँ करथों। जी। और बिल्कुल पाठ सिखाते रहिथों ओला। ये सब सहयोग हे और आगे चलते रही। जी। दीदी, अब जाए के बेरा होत हे, हमर दर्शक संगवारी मन से विदा लेके बेरा होवत हे, तो जात जात हमर मोर मितान चैनल के देखइया संगवारी मन ला कुछ संदेश देना चाहू। आप मन ह काफ़ी वरिष्ठ हो, काफ़ी समय से जो है ये लाइन में जुड़े हो अपन गीत संगीत, पंथी भजन के माध्यम से, पंडवानी के माध्यम से, तो कुछ संदेश देना चाहू हमर दर्शक संगवारी मन ला आप? हाँ, सब्बो देखइया दाई दीदी मन ला, भाई मन ला, बहिनी मन ला, माता पिता मन ला, संगी जेवनिया मन ला, मैं उषा बारले हाथ जोड़ के प्रणाम करत हौं, जय जोहार करत हौं, जय छत्तीसगढ़, जय गुरु घासीदास बाबा, जय स्वर्गीय मिनी माता दाई। सब झन साक्षी हव और सबो झन तुमन ला चेतावत हौं, कला ला जब सीखना है और कला में आगे बढ़ना है तो आजकल बहुत संघर्ष करे लगथे। हैं? जे संघर्ष ला मैं करे, वो संघर्ष शायदे कोई कलाकार करे होही। और मोर जो संघर्ष ला ऐसे कोनो आदमी मालूम नहीं होही, नेता मंत्री ला, सब ला मोर कला के बारे में मालूम है, मोर जिंदगी के बारे में माड़े है, मोर इतिहास के बारे में सब ला मालूम है। मैं ज़्यादा गोठिया नहीं सकूँ, सब कोई जानत मोर इतिहास में का रहे। मैं बहुत गरीब घर के लइका, नहीं, बाप मोर बीएसपी में रहिस हे, बीएसपी वाले बेटी है बीएसपी वाले के, लेकिन मोर ससुराल पक्ष बहुत गरीब रहिस। लेकिन ऐसे सदगुरु के कृपा, सब भरे पुर हो गए। चार झन मोर लइका है, दू बेटी है, दू बेटा है। बेटा पढ़ाई लिखाई करके अपन जगह में काम करत हे, छोटे बेटा अपन जगह काम करत हे, दोनों बेटी शादी हो गए, ससुराल चल दे, अपन अपन घर में सब मस्त है। तो कला में आगे बढ़ना है, सीखना है, तो दाई दीदी हो, भाई बहिनी हो, कला ला आगे बढ़ावव, देखत रहव, सुनत रहव अउ उन्नति करव। जब तक कोई चीज संघर्ष नहीं करबे, तब तक कोई चीज के फल नहीं मिले। तो आपो मन ला मैं हा छोटे ले आशीर्वाद देवत हौं, बड़े ले प्रणाम करत हौं, संगी जेवनिया मन ला जय सतनाम करत हौं। आगे बढ़ते रहव अउ कला सीखते रहव, अउ या नहीं सिखात हव तो कला सुन के सीखव। हैं? यही शब्द के साथ हमर शब्द ला हम विराम देवत हन। बोल गुरु घासीदास बाबा की जय, बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय, बोलिए मिनी माता दाई की जय, बोलिए संत समाज की जय, अपने अपने माता पिता गुरु की जय। जय सतनाम, जय जोहार, जय सतनाम। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के अंतर्राष्ट्रीय ख्याति प्राप्त पंडवानी एवं पंथी गायिका उषा बारले जी, जिखर सन हमन हा सुघर गोठ बात करे हन। संगवारी हो, आपो मन ला आशा करत हौं पसंद आइस होही। हमर बीच में उषा बारले जी हे और अमरदास बारले जी हे, जिखर सन हमन गोठ बात करे हन। तो हमर ये वीडियो आप मन ला पसंद आइस होही, इंटरव्यू आप मन ला बहुत महत्वपूर्ण ऐसे ऐसे जानकारी आप मन ला मिलिस होही निश्चित रूप से उषा बारले जी के माध्यम से, दीदी के माध्यम से, जो ला आप मन पहली बार सुनत हो। तो बिल्कुल हमर ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा आप मन ह शेयर करहू, लाइक करहू और यूट्यूब में देखत हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल आप मन जरूर सब्सक्राइब कर लहू, फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला लाइक कर लहू। अभी के लिए हमला दव विदा, आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के अइसन धरोहर मन से आप मन ला बिल्कुल मुलाकात करवात रहिबो और बने रहो हमर ये चैनल में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।